नाज़िक कराची जे मलीर कोट ॿाहिरां फायरिंग दौरान गोली लगण सबबि हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। इन हवाले सां तफ़सील वधीक मालूम किता रब नवाज़ मसले खां। जी रब नवाज़। जी बिल्कुल मलीर कोट ॿाहिरां फायरिंग जो वाक़ियो पेश आयो आहे जंहिं त फायरिंग जो में जेको हिकु ॼणो ज़ख़्मी थी वियो आहे। ज़ख़्मी जेकी सुञाणप आहे उहो पुलिस मूजिबि मंज़ूर अहमद तौरु कई वई आहे, जॾहिं त जेको जवाबदार हो मौक़े तां फरार थी वियो आहे। जंहिं त SSP मलीर डॉक्टर अब्दुल ख़ालिक पीरज़ादे मूजिबि जेको हुन प्रेस रिलीज़ जारी कई आहे, फायरिंग कंदड़ जेको शख़्स आहे उनजी जेकी सुञाणप आहे उहा अला बख़्श तौरु कई वई आहे। जॾहिं त जेको ज़ख़्मी आहे मंज़ूर तौरु थी आहे, जॾहिं त मंज़ूर जी जेको ज़ाल जो पहिरियों मुड़ुसु ॿुधायो पियो वञे। जॾहिं त वाक़िए बाबति SSP मलीर जो वधीक चवणु आहे त फायरिंग दौरान जेको मंज़ूर खे हिकु जेको कमर में टंग में ॿिनि गोलियुनि जा ज़ख़्म फायरिंग लॻी आहे। हिन वक़्तु जेको आहे उहो ख़तरे खां ॿाहिरि आहे, जनाज़ अस्पताल हुनखे मुंतक़िल कयो वियो आहे। जॾहिं त पुलिस वधीक चयो त जेको फायरिंग कंदड़ जेको शख़्स आहे अला बख़्श वाक़िए उनखे जेको मुख़्तलिफ़ हंधनि ते उन्हनि जी गिरफ़्तारी लाइ छापा आया आहिनि। जंहिं त वाक़ियो जेको आहे पुलिस मूजिबि जेको आहे हिन वक़्तु ताईं जेको ज़ाती दुश्मनी जे बुनियाद ते वाक़ियो पेश आयो आहे। ॿिए पासे ताईं ॿुधाईंदो वाक़िए खां पोइ मलीर कोट जे ॿाहिरां जेको सिक्योरिटी जा इंतज़ाम आहिनि उहे इंतिहाई सख़्तु कया विया आहिनि। जी रब नवाज़ तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी।